नेमो वयमञ्जलिं प्रतिदिनं बन्धच्छिदे देहिनां। बध्नीमो वयमञ्जलिं प्रतिदिनं बन्धच्छिदे देहिनां। कन्दर्पागम तन्त्रमूलगुरवे कल्याणकेळीभुवे। कन्दर्पागम तन्त्रमूलगुरवे कल्याणकेळीभुवे। कामाक्ष्या घनसारपुञ्जरजसे कामद्रुहश्चक्षुषां। कामाक्ष्या घनसारपुञ्जरजसे कामद्रुहश्चक्षुषां। मन्दारस्तबकप्रभामदमुषे मन्दस्मितज्योतिषे। मन्दारस्तबकप्रभामदमुषे मन्दस्मितज्योतिषे। सध्री चेन्नवमल्लिकासु मनसां नासाग्रमुक्तामणेः। सध्री चेन्नवमल्लिकासु मनसां नासाग्रमुक्तामणेः। आचार्याय मृणालकाण्डमहसां नैसर्गिकाय द्विषे। आचार्याय मृणालकाण्डमहसां नैसर्गिकाय द्विषे। स्वर्धुन्यासः युध्वने हिमरुचेरर्धासनाध्यासिने। स्वर्धुन्यासः युध्वने हिमरुचेरर्धासनाध्यासिने। कामाक्ष्या स्मितमञ्जरी धवళिमाद्वैताय तस्मै नमः। कामाक्ष्या स्मितमञ्जरी धवళिमाद्वैताय तस्मै नमः। कर्पूरद्युतिचातुरीमतितरामल्पीयसीं कुर्वती। कर्पूरद्युतिचातुरीमतितरामल्पीयसीं कुर्वती। दौर्भाग्योदयमेव संविदधति दौशाकरीणां त्विषां। दौर्भाग्योदयमेव संविदधति दौशाकरीणां त्विषां। क्षुल्लानेव मनोज्ञमल्लिनिकरान् फुल्लानपि व्यञ्जति। क्षुल्लानेव मनोज्ञमल्लिनिकरान् फुल्लानपि व्यञ्जति। कामाक्ष्या मृदुलस्मितां सुलहरी कामप्रसूरस्तु मे। कामाक्ष्या मृदुलस्मितां सुलहरी कामप्रसूरस्तु मे। यापेनस्तनमण्डलोपरि लसत्कर्पूरलेपायते। यापेनस्तनमण्डलोपरि लसत्कर्पूरलेपायते। या नीलेक्षणरात्रिकान्तिततिषु ज्योत्स्ना प्ररोहायते। या नीलेक्षणरात्रिकान्तिततिषु ज्योत्स्ना प्ररोहायते। या सौन्दर्यधुनी तरङ्गततिषु व्यालोलहंसायते। या सौन्दर्यधुनी तरङ्गततिषु व्यालोलहंसायते। कामाक्ष्या शिशिरीकरोतु हृदयं सा मे स्मितप्राचुरी। कामाक्ष्या शिशिरीकरोतु हृदयं सा मे स्मितप्राचुरी। येषां गच्छति पूर्वपक्षसरणिं कौमुद्वतस्वेतिमा। येषां गच्छति पूर्वपक्षसरणिं कौमुद्वतस्वेतिमा। येषां सन्ततमारुरुक्षति तुलाकक्ष्यां शरच्चन्द्रमा। येषां सन्ततमारुरुक्षति तुलाकक्ष्यां शरच्चन्द्रमा। येषामिच्छति
कम्बुरप्यसुलभामन्ते वसत्प्रक्रियां येषामिच्छति कम्बुरप्यसुलभामन्ते वसत्प्रक्रियां कामाक्ष्या ममतां हरन्तु ममते हासत्विषामङ्कुराः कामाक्ष्या ममतां हरन्तु ममते हासत्विषामङ्कुराः आसासीमसु सन्ततं विदधति नैसाकरीं व्याक्रियाम् आसासीमसु सन्ततं विदधति नैसाकरीं व्याक्रियां कासानामभिमानभङ्गकलना कौसल्यमाबिभ्रति काशानामभिमानभङ्गकलना कौसल्यमाबिभ्रति ईशानेन विलोकिता सकुतुकं कामाक्षि ते कल्मष ईशानेन विलोकिता सकुतुकं कामाक्षि ते कल्मष क्लेशापायकरी च कास्तिलहरी मन्दस्मितज्योतिषां क्लेशापायकरी च कास्तिलहरी मन्दस्मितज्योतिषाम् आरूढस्य समुन्नतस्तनतटी साम्राज्यसिंहासनम् आरूढस्य समुन्नतस्तनतटी साम्राज्यसिंहासनं कन्दर्पस्य विभोर्जगत्त्रयजय प्राकट्यमुद्रानिधेः कन्दर्पस्य विभोर्जगत्त्रय जय प्राकट्यमुद्रानिधेः यस्याश्चामरचातुरीं कलयते रश्मिच्छटा चञ्चला यस्याश्चामरचातुरीं कलयते रश्मिच्छटा चञ्चला सा मन्दस्मितमञ्जरी भवतु नः कामाय कामाक्षि ते सा मन्दस्मितमञ्जरी भवतु नः कामाय कामाक्षि ते शम्भोर्या परिरम्भ सम्भ्रमविधौ नैर्मल्यसीमानिधिः शम्भोर्या परिरम्भ सम्भ्रमविधौ नैर्मल्यसीमानिधिः गैर्वाणीव तरङ्गिणीकृतमृदुस्यन्दां कलिन्दात्मजां गैर्वाणीव तरङ्गिणीकृतमृदुस्यन्दां कलिन्दात्मजां कल्माषीकुरुते कळङ्कसुषमां कण्ठस्थलीचुम्बिनीं कल्माषीकुरुते कळङ्कसुषमां कण्ठस्थलीचुम्बिनीं कामाक्ष्यास्मितकन्दली भवतु सा कल्याणसन्दोहिनी कामाक्ष्यास्मितकन्दली भवतु सा कल्याणसन्दोहिनी जेतुं हारलतामिव स्तनतटीं संजग्मुषी सन्ततं जेतुं हारलतामिव स्तनतटीं संजग्मुषी सन्ततं गन्तुं निर्मलतामिव द्विगुणितां मग्ना कृपा स्रोतसी गन्तुं निर्मलतामिव द्विगुणितां मग्ना कृपा स्रोतसी वक्तुं विस्मयनीयतामिव हरं रागाकुलं कुर्वती वक्तुं विस्मयनीयतामिव हरं रागाकुलं कुर्वती मञ्जुस्ते स्मितमञ्जरी भवभयं मथ्नातु कामाक्षि मे मञ्जुस्ते स्मितमञ्जरी भवभयं मथ्नातु कामाक्षि मे श्वेतापि प्रकटं निशाकररुचां मालिन्यमातन्वती श्वेतापि प्रकटं निशाकररुचां मालिन्यमातन्वती शीतापि स्मरपावकं पशुपते सन्धुक्षयन्ती सदा
शीतापि स्मरपावकं पशुपते सन्धुक्षयन्ती सदा स्वाभाव्यादधराश्रितापि नमतामुच्चैर्दिशन्ती गतिम् स्वाभाव्यादधराश्रितापि नमतामुच्चैर्दिशन्ती गतिम् कामाक्षि स्फुटमन्तरा स्फुरतु नस्त्वन्मन्दहासप्रभा कामाक्षि स्फुटमन्तरा स्फुरतु नस्त्वन्मन्दहासप्रभा वक्त्रश्रीसरसीजले तरलित भ्रूवल्लिकल्लोलिते वक्त्रश्रीसरसीजले तरलित भ्रूवल्लिकल्लोलिते कालिं नादधति कटाक्षजनुषा माधुव्रतीं व्यापृतिं कालिं नादधति कटाक्षजनुषा माधुव्रतीं व्यापृतिं निर्निद्रामलपुण्डरीककुहना पाण्डित्यमाबिभ्रति निर्निद्रामलपुण्डरीककुहना पाण्डित्यमाबिभ्रति कामाक्ष्यास्मितचातुरी मम मनः कातर्यमुन्मूलयेत् कामाक्ष्यास्मितचातुरी मम मनः कातर्यमुन्मूलयेत् नित्यं बाधितबन्धुजीवमधरं मैत्रीजुषं पल्लवैः नित्यं बाधितबन्धुजीवमधरं मैत्रीजुषं पल्लवैः शुद्धस्य द्विजमण्डलस्य च तिरस्कर्तारमप्याश्रिता शुद्धस्य द्विजमण्डलस्य च तिरस्कर्तारमप्याश्रिता या वैमल्यवती सदैव नमतां चेतः पुनीतेतरां या वैमल्यवती सदैव नमतां चेतः पुनीतेतरां कामाक्ष्या हृदयं प्रसादयतु मे सा मन्दहासप्रभा कामाक्ष्या हृदयं प्रसादयतु मे सा मन्दहासप्रभा ह्यन्ति तमसे मुहुः कुमुदिनी साहाय्यमाबिभ्रति द्रुह्यन्ति तमसे मुहुः कुमुदिनी साहाय्यमाबिभ्रति यान्ति चन्द्रकिशोरशेखरवपुः सौधाङ्कणे प्रेङ्खणम् यान्ति चन्द्रकिशोरशेखर वपुः सौधाङ्गणे प्रेङ्खणम् ज्ञानाम्भोनिधिवीचिकां सुमनसां कूलङ्कषा कुर्वती ज्ञानाम्भोनिधिवीचिकां सुमनसां कूलङ्कषा कुर्वती कामाक्ष्यास्मितकौमुदी हरतु मे संसारतापोदयम् कामाक्ष्यास्मितकौमुदी हरतु मे संसारतापोदयम् काश्मीरद्रवधातुकर्दमरुचा कल्माषतां बिभ्रति काश्मीरद्रवधातुकर्दमरुचा कल्माषतां बिभ्रति हंसौघैरिव कुर्वती परिचितं हारीकृतैर्मौक्तिकैः हंसौघैरिव कुर्वती परिचितं हारीकृतैर्मौक्तिकैः वक्षोजन्मतुषारशैलकटके संचारमातन्वती वक्षोजन्मतुषारशैलकटके संचारमातन्वती कामाक्ष्या मृदुलस्मितद्युतिमयी भागीरथे भागीरथी भासते कामाक्ष्या मृदुलस्मितद्युतिमयी भागीरथी भासते कम्बोर्वंशपरम्परा इव कृपा सन्तानवल्ली भुवः
कम्बोर्वंशपरम्परा इव कृपा सन्तानवल्ली भुवः संफुल्लस्तबका इव प्रसृमरा मूर्ताः प्रसादा इव संफुल्लस्तबका इव प्रसृमरा मूर्ताः प्रसादा इव वाक्पीयूषगणा इव त्रिपथगा पर्यायभेदा इव वाक्पीयूषगणा इव त्रिपथगा पर्यायभेदा इव भ्राजन्ते तव मन्दहासकिरणाः काञ्चीपुरे काञ्चीपुरी नायिके भ्राजन्ते तव मन्दहासकिरणाः काञ्चीपुरी नायिके वक्षोजे घनसारपत्ररचना भङ्गी सपत्नायिता वक्षोजे घनसारपत्ररचना भङ्गी सपत्नायिता कण्ठे बन्धुरदन्तपत्रकुहना व्यापारमुद्रायिता कण्ठे बन्धुरदन्तपत्रकुहना व्यापारमुद्रायिता ओष्ठश्रीनिकुरुम्बपल्लवपुटे प्रेङ्खत्प्रसूनायिता ओष्ठश्रीनिकुरुम्बपल्लवपुटे प्रेङ्खत्प्रसूनायिता कामाक्षि स्फुरतां मदीयहृदये त्वन्मन्दहासप्रभा कामाक्षि स्फुरतां मदीयहृदये त्वन्मन्दहासप्रभा येषां बिन्दुरिवोपरि प्रचलितो नासाग्रमुक्तामणिः येषां बिन्दुरिवोपरि प्रचलितो नासाग्रमुक्तामणिः येषां दीन इवाधिकण्ठमयते हारः करालम्बनम् येषां दीन इवाधिकण्ठमयते हारः करालम्बनम् येषां बन्धुरिवोष्ठयोररुणिमा धत्ते स्वयं रञ्जनम् येषां बन्धुरिवोष्ठयोररुणिमा धत्ते स्वयं रञ्जनम् कामाक्षाः प्रभवन्तु ते मम शिवोल्लासाय हासाङ्कुराः कामाक्षाः प्रभवन्तु ते मम शिवोल्लासाय हासाङ्कुराः या जाड्याम्बुनिधिं क्षिणोति भजतां वैरायते कैरवैः या जाड्याम्बुनिधिं क्षिणोति भजतां वैरायते कैरवैः नित्यं या नियमेन याच यतते कर्तुं त्रिनेत्रोत्सवम् नित्यं या नियमेन याच यतते कर्तुं त्रिनेत्रोत्सवम् बिम्बं चान्द्रमसं च वञ्चयति या गर्वेण सा तादृशी बिम्बं चान्द्रमसं च वञ्चयति या गर्वेण सा तादृशी कामाक्षि स्मितमञ्जरी तव कथं ज्योत्स्नेत्यसौ कीर्त्यते कामाक्षि स्मितमञ्जरी तव कथं ज्योत्स्नेत्यसौ कीर्त्यते आरूढारभसात् पुरः पुररिपोराश्लेषणोपक्रमे आरूढारभसात् पुरः पुररिपोराश्लेषणोपक्रमे या ते मातरुपैति दिव्यतटिनी शङ्काकरी तत्क्षणम् या ते मातरुपैति दिव्यतटिनी शङ्काकरी तत्क्षणम् ओष्ठं वेपयति भ्रुवौ कुटिलयत्यानम्रयत्याननम् ओष्ठं वेपयति भ्रुवौ कुटिलयत्यानम्रयत्याननम् तां वन्दे मृदुहासपूर सुषमामेकाम्रनाथप्रिये तां वन्दे मृदुहासपूर
सुषमामेकाम्रनाथप्रिये वक्त्रेन्दोस्तव चन्द्रिकास्मितरुचिर्वल्गुस्फुरन्ती सतां वक्त्रेन्दोस्तव चन्द्रिकास्मितरुचिर्वल्गुस्फुरन्ती सतां स्याच्चेद्युक्तमिदं चकोरमनसां कामाक्षि कौतूहलम् स्याच्चेद्युक्तमिदं चकोरमनसां कामाक्षि कौतूहलम् एतच्चित्रमहर्निशं यदधिकामेशं सदा गाहते एतच्चित्रमहर्निशं यदधिकामेशं सदा गाहते बिम्बोष्ठद्युमणिप्रभास्वपि च यद्बिम्बोकमालम्बते बिम्बोष्ठद्युमणिप्रभास्वपि च यद्बिम्बोकमालम्बते साहाय्यं कलशाम्बुधेर्वहति ते कामाक्षि मन्दस्मितं साहाय्यं कलशाम्बुधेर्वहति ते कामाक्षि मन्दस्मितं शोभामोष्ठरुचां च विद्रुमभुवामेतद्भिदां ब्रूमहे शोभामोष्ठरुचां च विद्रुमभुवामेतद्भिदां ब्रूमहे एतस्मादुदितं पुरा किल पपौ सर्वः पुराणः पुमान् एतस्मादुदितं पुरा किल पपौ सर्वः पुराणः पुमान् एतन्मध्यसमुद्भवां रसयते माधुर्यरूपां सुधाम् एतन्मध्यसमुद्भवां रसयते माधुर्यरूपां सुधाम् उत्तुङ्गस्तनकुम्भशैलकटके विस्तारिकस्तूरिका उत्तुङ्गस्तनकुम्भशैलकटके विस्तारिकस्तूरिका पत्रश्रीजुषि चञ्चलास्मितरुचः कामाक्षि ते कोमला पत्रश्रीजुषि चञ्चलास्मितरुचः कामाक्षि ते कोमला सन्ध्यादीधितिरञ्जिता इव मुहुः सान्द्राधरज्योतिषा सन्ध्यादीधितिरञ्जिता इव मुहुः सान्द्राधरज्योतिषा व्यालोलामलशारदाभ्र शकलव्यापारमातन्वते व्यालोलामलशारदाभ्र शकलव्यापारमातन्वते क्षीरं दूरतेव तिष्ठतु कथं वैमल्यमात्रादिदं क्षीरं दूरतेव तिष्ठतु कथं वैमल्यमात्रादिदं मातस्ते सह पाठवीधिमयतां मन्दस्मितैर्मञ्जुलैः मातस्ते सह पाठवीधिमयतां मन्दस्मितैर्मञ्जुलैः किं चेयं तुभिदास्ति दोहनवसादे तत्तु संजायते किं चेयं तुभिदास्ति दोहनवसादे तत्तु संजायते कामाक्षि स्वयमर्थितं प्रणमतामेत्यत्तु दोदुह्यते कामाक्षि स्वयमर्थितं प्रणमतामेत्यत्तु दोदुह्यते कर्पूरैरमृताम्बुभिर्जननि ते कान्तैश्च चन्द्रातपैः कर्पूरैरमृताम्बुभिर्जननि ते कान्तैश्च चन्द्रातपैः मुक्ताहारगुणैः मृणालवलयैः मुग्धस्मितश्रीरियं मुक्ताहारगुणैः मृणालवलयैः मुग्धस्मितश्रीरियं श्रीकाञ्चीपुरनायिके समतया संस्तूयते सज्जनैः श्रीकाञ्चीपुरनायिके समतया संस्तूयते सज्जनैः तत्तादृङ् मम तापशान्तिविधये किं देवि मन्दायते
तत्तादृङ् मम तापशान्तिविधये किं देवि मन्दायते मध्ये गर्भितमञ्जुवाक्यलहरी माध्वीझरी शीतला मध्ये गर्भितमञ्जुवाक्यलहरी माध्वीझरी शीतला मन्दारस्तबकायते जननि ते मन्दस्मितां सुच्छटा मन्दारस्तबकायते जननि ते मन्दस्मितां सुच्छटा यस्या वर्धयितुं मुहुर्विकसनं कामाक्षि कामद्रुहो यस्या वर्धयितुं मुहुर्विकसनं कामाक्षि कामद्रुहो वल्गुर्वीक्षणविभ्रमव्यतिकरो वासन्तमासायते।